हो गई माई के गुजरल, और जब से माई गुजरल बाड़ी तब से कौनो भैया झांके न अइले। लागता हमार नैहर छूट जाई। माइये से नैहर हो खेला, माई ना त नैहर ना। मौसा मौसी मामा मामी कुल लोग के बुलैला, पर बुआ लोग के ना। वेरी बैड किशन। पूरी के देखे वाला लोग बा उस सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जौना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। ये फिल्म के नाम है माई के बिना नैहर सुना। ये फिल्म से हर बेटी अपने आप के जोड़ सके ले लो। और वह सब है हमने के समाज में ये सुन लहो हो खबजा कहावतो बा कि जब तक माई बाबू बाणन तबे तक नैहर बा, जब तक नाना नानी बाणन तबे तक कोनो लड़का के ननिहाल बा। अभी काहे कहल जाला और काहे सदियों से कहावत चलत आवता, ओकरे के लेके ये फिल्म के राइटर शब्द के रूप में कागज पर उतरले बाणन और उहे शब्द के स्क्रीन पर कैरेक्टर के रूप में जियले बाड़ी लोग। ये फिल्म के लीड एक्ट्रेस यानी कि अभिनेत्री अनारा गुप्ता और यामिनी सिंह। ऐसे तो माई बाबू कोई भी संतान खातिर एगो छाया के रूप में बनल रहेला, बट वृक्ष बन के रहेला। जब तक माई बाबू के साया बा, लड़का के हर मनोकामना हर इच्छा पूरा होत रहेला, चाहे वो कतनो बड़ ओकर सपना होके चाहे इच्छा होके। रउआ सबे देखले होखब जाकि बाबूजी हमेशा अपन बेटा के कंधा पे बैठा के मेला देखावेले। वो हमकर हमेशा इच्छा रहेला कि हम जौन चीज़ नहीं देख पावत, हमार बेटा हमार आगे वाला संतान देखो। ओहिजे अगर हम माई के बात करी तो माई के ममता के शब्द के रूप में उतारल चाहे व्याख्या कैल हमरा बस के का। ये धरती पे कितना भी बड़ लेखक होखस, राइटर होखस, चाहे कवि होखस, औकात ही नहीं खे कि माई के ममता के शब्द के रूप में चित्रण हमनी के कर दी जा। रउआ सबे देखले होखब कि माई खैले होखस चाहे ना होखस, लेकिन अगर बच्चा बा 6 महीना के 3 महीना के तो ओकरा के दूध जरूर पिलावेली। एकर नेकी चाहे एकर और ई प्यार के शब्द के रूप में कैसे बयां कर सकेला। यह सब पूरा सीन के लेके ये फिल्म के आज के आधुनिकीकरण के मद्देनजर रखते हुए ये फिल्म के राइटर कहानी लिखले बाड़न और कहानी के ये फिल्म के हर एक कलाकार छोट से बड़ चाहे ओकर एक सीन के काहे नहीं रोल होके वो अपना अदाकारी से ये फिल्म के जौना मुकाम पर ले जाए के चाही ओकरा मुकाम पर और वो मंजिल तक पहुंचा देले बा। ये फिल्म में स्टार कास्ट से लेके बैकग्राउंड म्यूजिक, सीन, लोकेशन हर चीज काबिले तारीफ बा। और जौन सबसे बढ़िया लागल हा वो हमरा लागल हा यामिनी सिंह, जौन फुआ के रोल में एकदम गदर मचैले बाड़ी। अगर हम बात करिए फिल्म के स्टोरी लाइन के तो स्टोरी बतावता कि 3 गो बहिन बाड़ी लो जेकर 2 गो के बियाह हो गई रहा था और तीसरकी के बियाह होखे के रहा था। और यही बीच में उनकर बाबूजी के स्वर्गवास हो गई रहा था। और 3 गो बहिन के साथे साथे 2 गो भाई बाणन लोग। जब छोटकी बहन के ब्याह होता तो छोटकी बहन अपना माई से कहते हैं कि माई हमरा के एसी दे दे, हमरा के फ्रिज दे दे, हमरा के कूलर दे दे, सब चीज़ हो अपन सब के चीज़ मांगा था। और खुशी खुशी भाई भी लोग वो चीज़ के पूरा करता। लेकिन जब ब्याह हो जाता बेटी अपना अपना घरे तीनों चल जाता लोग और माई अब अपना बेटा और पतोह के साथ है जिंदगी जिए लगा तड़ी। जब जिंदगी जिए लगा तड़ी तो जब से बेटा और पतोह के अधीन हो गई बाड़ी, माई अब खटिया पर रहे लगल बाड़ी, तब माई के जिंदगी में अंधेरा और दुख घेरे लगा था। अभी काहे घेरा था ये फिल्म में के ट्रेलर में उतना डिस्क्लोज नहीं कोई ना विस्तृत रूप से बतावल गइल बा। रउआ सब एक अवश्य बताइब कि उहे बेटी अपना माई खातिर
ईड़ी चोटी के जोड़ लगैले रहे कि हमार माई के दुख ना होके के चाही नैहर में, और उहे ससुरा में अपन सास के एक लोटा पानी पूछे लायक भी ना समझेले। पर्व त्यौहार में भी अपन सास के मुंह देखल चाहे सास के आवाज़ सुनल ना चाहेले। ऐसा का है का वो बेटी के चाहे वो बहू के इस चीज़ का भास नहीं खे कि आवे वाला दौर में उनको पतो आई या फिर उहो कोई के सास बनी है। पर मनुष्य रूप में जे जन्म ले ले बा ओकरा अपना करनी के फल यही जे भोग के जाए के बा। नरक कहीं और नहीं खे, नरक यही जे बा। अब रउआ सोची कि रउआ का करतनी और रउआ काम मिली। खैर अब बात कर जाओ फिल्म के, तो फिल्म में जब माई के दुख होके लगा था तो छोटकी बेटी समय समय पर हर महीने आवत रहती है, अपन माई के हाल चाल लेके जाती है। एक दिन स्थिति बिगड़ जाता तो आवत या माई अपन कलेजा के फाटल केकरा से देखावस। मौका पाते अपन बेटी से कहता कि बहुत दुख बा, तो बेटी कहते कोई बात ना माई हम तहार इलाज कराए। तो घर के जौन बहू बाड़ी लोग पतो बाड़ी लोग वो कहता कि अब हमारी इज्जत डुबेबू, तू एजा से ब्याह हो गई, तू गाड़ी धरत बाई के देखाए रहो, तू जा, हमने के समर्थवान बानी जा, हम अपन सास के चाहे माई के इलाज कराते। लेकिन इलाज होता या नहीं होखत एकरा के जाने खातिर रोआ सभे के फिल्म देखे के पड़ी और माई के अकाल मृत्यु हो जाता। जब माई मर जाता तब फिर बेटिन के नैहर छूट जाता, और नैहर छूट जाता तो नैहर में आवताड़ी सा बेटी तक का इज्जत होता, कैसे सत्कार होता, यह चीज़ ये फिल्म में देखावल बा। ये फिल्म में इहो देखावल गइल बा कि लास्ट में भाई लोग के औकात दिखावे के, भाई लोग के होश में लावे के, अपन जौन बहिन बाड़ी सा वो कहताड़ी से कब हमारा हक द, कहे से कि माई के संपत्ति में बाबूजी के संपत्ति में हमनियों के हिस्सेदार बनी जा। जब वो हक मांगताड़ी सा तो भौजाई लोग के दिने में तरेगन दिखे लगता। कहते लोग आज तक हमारा गांव में चाहे समाज में बेटी हक नहीं खिसा ले ले, हिस्सा नहीं खिसा ले ले, तू हक और हिस्सा ले बोलो। और यह हिस्सा के चक्कर में अब का स्थिति उत्पन्न होता, कैसे ही विपदा से और इस समस्या से बेटी लड़ताड़ी सा। ये फिल्म के राइटर अपना परिकल्पना से समाज के वास्तविक चित्रण कर देले बाणन, और उहे शब्द के रूप में जो चित्रण कैले बाणन और कागज पर शब्द के रूप में उतार देले बाणन, ओकरे के फिल्म के हर कलाकार अपना अदाकारी के कुशलता से और कौशलता से स्क्रीन पर अपना किरदार के जिंदा कर देले बाणन। रउआ सब है अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताइब जा कि हमने के समाज जब तक माई बाबू रहेला तबे तक बेटी के काहे नैहर में स्वीकारेला, और माई बाबू के मरते थोड़ा आँख बेटिन के प्रति और बहन के प्रति कमजोर हो जाला, प्यार कमजोर हो जाला। अपन विचार वश से बताए जा, काहे से कि वो यही आंगन के एगो फूल है, अब कोई दूसरा के बगिया में जाके अपन खुशबू बिखेरता। खैर एकरा साथे साथे इहो हम पूछल चाहब कि उहे बेटी अपना माई खातिर कोनो स्थिति में बिया तो पहुंच जाती है सेवा के नाम पर, चाहे भेंट करे के नाम पर, और वह बेटी ओकरे आँख के सामने ओकर सास बिया तो ओकरा साथे मनभेद और मतभेद का है, ऐसा दोगला व्यवहार का है। रउआ सब है अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताइब। ऐसा ही भोजपुरी फिल्म के ट्रेलर, गाना और भोजपुरी फिल्म इंडस्ट्री से जुड़ल कोनो खबर देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा। अगर ये वीडियो रउआ सब है यूट्यूब पर देखा था नहीं जाता तो आज के वीडियो में इतना ही। अगला वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर हमरा के विदा दी जा। नमस्कार।